अगर आप चाहते हैं नेहा फिल्म्स के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय नेहा स्टूडियो। गाया रे सहारिया हाया रे ननदो, आरा रे सहारिया कवन टेम्पू वाला से ननदो, लड़ले नजरिया ट्रैक्टर के ड्राइवर से ननदो, लड़ले नजरिया। बजरिया में गइल भोरा ही गइलू दुपहरिया में, गइल कोचिंग करे गइलू बजरिया में, गइल भोरा ही गइलू दुपहरिया में। होठवा झुराइल कैसे ननदो, बिखरल बबलिया, होठवा झुराइल कैसे ननदो, बिखरल बबलिया हाया हो ननदो, बिगड़ल बचलिया हाया हो ननदो, टूटल कान बलिया कवन टेम्पू वाला से ननदो, लड़ले नजरिया कवन डीजे वाला से ननदो, लड़ले नजरिया। में काम भइल बा, रहे खुला तोहर मुंह कैसे जाम भइल बा, खुला तोहर मुंह कैसे जाम भइल बा, सच बोला कवन भीतरी में काम भइल बा, रहे खुला तोहर मुंह कैसे जाम भइल बा। फटल कैसे चोलिया ए ननदो, गंदा भइल हंगवा, फटल कैसे चोलिया ए ननदो, गंदा भइल हंगवा हाया हो ननदो, गंदा कइल कमावा हाया हो ननदो, कैलू का बदनामा कवन टेम्पू वाला से ननदो, लड़ले नजरिया कवन बस वाला से ननदो, लड़ले नजरिया। बरता कैलू खेला कैसा आपस में लड़ता, सूरत मूरत मन करी नियन बरता, कैलू खेला कैसा आपस में लड़ता। ऊपर कसा केला जनिया के कैलू का केलवा, ऊपर कसा केला सुगन के कैलू का केलवा हाया हे ननदो, बढ़ल बा झमेलावा हाया हे ननदो, भीड़ भइल ठेलम ठेलावा कवन टेम्पू वाला से ननदो, लड़ले नजरिया कवन मोबाइल वाला से लड़लो नजरिया। कहा करे गइल रहलू ननदो, अरवल बजरिया, कहा करे गइल रहलू ननदो, जहानाबाद बजरिया हाया रे ननदो, गाया रे सहारिया हाया रे ननदो, आरा रे सहारिया कवन टेम्पू वाला से ननदो, लड़ले नजरिया ट्रैक्टर के ड्राइवर से ननदो, लड़ले नजरिया।